जब दूगो मेहरारू बैठिया सन तो जानते नहीं को बढ़िया बात ना करिया सन तो जाने क्या कहली सन कहो ए टिकुआ के माई अरे काहे मुंह लटका के बैठल बाड़ू आज इतना कहल से हाथ चमका दी सन का करी हम कर में जर गई एगो हमनी के जवानी रहे कि काम के नचावत फिरी सन जतवो चलाई सन कुटियो दी सन खानो बना के लइको पिया ली सन सब समय से कली सन एबरा पिसाल आवता तब ओकर के जांगर थाक जाता अहनी है खेतवा से का करबू हाफल पिया सन बतहिए से कहनी है कि रे तन चौथा बना दे चौथा बनल सिया जितना बनल से उतना तो कह दिल सिया तब से मोबाइल पर लागल बिया तो से थकते नहीं खीस का करब मछली जैसे जी छछनाई रहल पिया से जान जात रहल कहल से भूखिए मर गई का करबू इहे तो समय बा उ कह हाँ तो का करबू हमरो तो उहे दशा बा हमार 4-4 गो बारिश तो समय से ना देली से बना के सब रोइन जी को के रखले रहली सब का करबू अब हम हो जाता नहीं कोनो पूछलिए सनी घर में तो गर्मी के समय बा पंखा लगा लगा अपने बैठल बाड़ी सन हमनी के मने पलानी में भेज दे पड़ी सन का करबू